आमर जेन के पूर्णचंद्र छत्रिया आज्ञा मोर ना बेर श्याम बंधु छत्रिया आमर छत्रिया के छत्रिया भाई भाई मान्य रे माने रे बोबा बोबा मान्य रे जेंदा भी हम तो सोड़ सोड़ नहीं पारे एक रे बोबा हवा नहीं रे भाई हवा तानु दूसरा मन नहीं से बंधु से आमर आज्ञा को आमर अनुष्ठान पर विशेष विशेष धन्यवाद जय कला तांको गुरु रे धन जन गोपाल से परिपूर्ण हो बोल आनंद सागर को बार हरि बोल आज्ञा हो जहां लेखी अछो तुम्हें ता पड़ू अछुआ में बोल ताना ना माता सीना जाने पुअर वेदना पुत्र की जानिबो मातांकर कंदना माता सीना जाने पुअर वेदना पुत्र की परी जानिबो मातांकर कंदना इटा फिर लिखले जे केनटा क्लास जे मत देखो आरो बहुत गुडा चिठी अछि एटा देखमा कोन गोरा रे दुईटा कहमा बाकीटा रखि दित माता सीना जानी पारे पुअर वेदना समस्त आम जानी पुत्र पुत्र की जानिबे मांकर कंदना सुनो आहे साधु जन देई करी मन इटा मो रामायण रु प्रमाण देबी बुझी पारछ माता सीना जानी पारे पुअर वेदना हां हां पुओ की जानिबो मातार कंदना कंदना देई करी मन रामायण रस कथा करहे श्रवण सुन आहे सुज्ञजन देई करी मन रामायण रस कथा करहे श्रवण सुन आहे साधु जन देई करी मन रामायण रस कथा करहि श्रवण महाज्ञानी विश्रबाजे ऋषि पुराण दश शिर अटे तार देख से रावण मंद धरी हारी जाने अटई जे गुण ताकर भरु जन्म हेला इंद्रजीत नाम विश्रवा ऋषिंकर पुओ हेले रावण हाँ हाँ रावण भारीजा हेले मंदोदरी मंदोदरी जेतेबेले गर्भवती थाए रावण सबु नवग्रह को डाकिथिला हाँ जे नवग्रह तार जगार समस्ते आविर्भूत थिले रावण गोटे एते पावरफुल राक्षस थिला जे सबु ग्रह माने ताको डरुथिले तो काहे रावण के काहे जे
नवग्रह के डाकी जानिछ कैसे गो मोर पुओ जदि जन्म हेबा बोले सबुठारु शक्तिमान पुओ जन्म हेबा तो सेई समय 9टा ग्रह के डाकी रावण हाँ जे से मध्यरु शनिदेव टिके उड़बुड़िया लोक तो ई सामान्य रावण कथा मानिक सब देवता माने डरी कर 9टा ग्रह आमे गुटे जगह रे अछु हाँ हाँ मुई जगह रे रही ने पारे बोली कर शनि ग्रह टिके हलचल हे कर पलावा के कहू आगो से ही समय रे देखो से दुष्ट रावण शनि को पात तले से चाकी फिरा पूर्ण सुन आहे सभादन देई करी मन रामायण रस कथा करहे श्रवण राधे राधे जिन सूर्यंकर पुत्र शनि को हाँ रावण तार पाद तले खटो थाए हाय गो 33 कोटी देवता रावणकर सेवा करुथाए हाँ हाँ अग्नि देवता रावण लुगा सफा करुथिले हाय वायु देवता रावण के जिन जगह रे बसबा से जगह रे एंता धुकना करुथिले हाँ हाँ अग्नि देवता तार पाद तले खटुथिले आ सॉरी शनि देवता तार पाद तले खटुथिले आ जे कि हमको दंड काल दंड देसन हाँ जम राजा रावणर घास काटुथिले हाय बोले सबु देवता माने रावणर सेवा करुथिले रावणर शक्ति सेते थाए हाँ तो मंदोदरी जते बेले गर्भवती थिला गो पिला मंदोदरी गर्भ तार पुआ जन्म हैला इंद्रजित मेघनाथ मेघनाथ इंद्र ठारू युद्ध करी करी इंद्र के परास्त करिथिला बोली करी तार नाम पाइथिला इंद्रजित इंद्रजीत तो माता सिना जानी पारे पुअर वेदना हाँ हाँ गुटे माँ छुआ के जन्म कला समय रे केते कथा चिंता करसी हाय गो मोर पुआ बड़ हेले एंता करमी सेंता करमी 5 के 15 करमी मोर हाँ। पुआ बड़ नाम टे जगाबा माँ सब बेले पुअर वेदना कथा जानी पारबा ए ए पो मोर मा कसे ए पो बासी गुटे खानी नुमिया माछ पड़े दिछे रे बाबू पुत्र केबे जानी पारे मातार कंदना हाँ। सेई दुष्ट रावण काहे कला जानी छके पिला काला कला आगो से दुष्ट रावण देखो कूट बुद्धि कला पंचवटी बनरु से सीता को आनिला सेही समय रे देखो मेघनाथ जान बापांको कथा को रखी थिला सुजगन आजिकाली कली जुगरे निजर बुआ अन्य माइजीटे जदि घर के आनबा बेले किन पो साहाय्य हेबा कह किन पो साहाय्य हेबा नहीं गो किंतु त्रेतया जुगर रावण हाँ जेते बेले सीता को आशा कला मोर अशोक बन के आनबी मोर पाटराणी करबी बोले नाना पुराण रे नाना मत गुटे पुराण रे रावण तांकर झियो परि मानुथिले आ रामायण हैला 250 टा अछि तो किन पुराण रे कवि केनता मत दैछ गुटे पुराण रे सीता के मोर माइजी करी के रखी बोली पाटराणी करबी बोले पाटराणी करी के रखी बोले सुरपन का छे हाँ जे मंदोदरी किछि सुंदरी नहीं से सीता गुटे जदि हमर लंका गड़ के आसबा बेले एटा सुवर्ण लंका आ भी जंगल भीतर बेल न्यूज के हाँ हेंता सुंदर दिसबा तो रावण सेई समय सीता के आनबा सम्याति हाँ तार पो मेघनाद साहाय्य करे छी केन पो निजर बुआ माइजी आनले साहाय्य करबा
মাতার কলি যুগে নেই করো নেই করবা। মাঝে উল্টা পিড়ছ হ্যাঁ কিন্তু রাবণর পুଅ মেঘনাদ তার বুয়াকে সাহায্য করেছে হয়তো মাতা সিনা জানি পারে পুଅର বেদনা বেদনা মা ভাবিଥିଲା যে মোর পুଅ বড়ে নামଟେ করবা বলি করে কেতে তার বেদনা কষণ সহিত তাকে বড় করিଥିଲା পুত্র কেবে জানি পারে মাতার কন্দনা কেবে মেঘনাদ চিন্তা করিଥିଲା মোর মা মন্দোদরী তার দিল ভিতরে কাଣା বিধবা বলি করে তার মন ভিতরে কাଣା বিধবা বলি করে সে কেবে চিন্তা কলা মন্দোদরী উপর ছলকে সিনা রাবণকে কହୁଥିଲା যে সীতাଙ୍କୁ তুমি আনিছ কাঁ କରୁଛ সেটা কিন্তু তার মনটা বহুত কান্দুଥିଲା এ মা নিজর বহেন বহেন বি যদি সানলি বললি কটুচত বেলে বললির মন ভিতরে খনে ঠুক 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 হতে যাবে তো সেই পুଅ মেঘনাଦ କେବେ ବି ମନ୍ଦୋଦରୀ ଚିନ୍ତା ନେଇ କରି କରି କେବଳ ଖାଲି ବାପାଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିଥିଲେ ବାପା ମାର କନ୍ଦନା କେବେ ବୁଝିପାରିଥିଲା ମେଘନାଦ ମା ମନ୍ଦୋଦରୀ ସବୁବେଳେ କାନ୍ଦୁଥାଏ ଯେ ମୋର ସୀତାକେ ଯଦି ଲଙ୍କାକେ ଆନମୁ ବୋଲେ ଆମର ବଂଶ ନାଶ ହେଇଯିବ ଆଉ ବଂଶ ନାଶ ହେଲା ଏକା ତାର ରାବଣର କେତେଟା ବଂଶ ଥିଲା ଜାଣିଛ কেতে লোক 18 ଗଣ୍ଡା କୁମରକୁ 13 ନାତି ତ 18 ଗଣ୍ଡା କୁମର 13 ନାତିକେ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର କେବଳ ସୀତାଙ୍କର ପାଇଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ବଧ କରିଦେଲେ କରିଦେଲେ नारी के तुम्हें सामान्य ने बोलबो ने बुआ तेनो सामान्य वर्ष मोर नारी के देबु एड़े अच्छे सामान्य नी ना एही परि जान जान पुराण विधान रामायण रस कथा करहे श्रवण रामायण रस कथा करहे श्रवण इटा हला रामायण कथा आर किनटा अछि कह আর কোটে তিলা গো মোর শাশুর আশা কলা কাটা কোটে তিলা যে ওজো পানি पर बादाम बुड़ू खरा मासर कथली मछड़ चावले तो उड़वा ना तुमर दादा तो पानीर भितरे फेफल फल कुसेरर भितरे अगी अगी गो माटिर भितरे रेंटा रेंटा, धानर भितरे पोल, पोल तासर भितरे जोकर जोकर, खर खिया बुइल खर खेई खेई खेरे पड़ीछन ठीक हो नहीं को इधर ही जमे तोर माजी के झाड़बू রাত্রে বেড়ি তুই শোনা বলতু যে মোর দাদাকে রঙ্গটা বিজটা বলছে মোর বহু যে হ্যাঁ, হ্যাঁ। মোর বহু ধান ধরছে যে মোর দাদা তুই ছেঙ্গা ঝাড় মানে বলতু हे तमे नाम के पुरुष नि निर्दादा नाही रस विष नपुंसक किम पाहेल प्राणनाथ माझी की मनस कह निर्दादा হ্যাঁ तुमे मते बिहा हेछ হ্যাঁ मुई तुमको बिहा हेछ ভাই হো तुमे रहुछ अलगे হয় मुई रहुछ अलगे বলে মোর ধনা পানি তো হন্তাটা হে হো ছি गुटे स्त्री जाति निजर स्वामी बिना केंता रही पारबा রহি পারবে तुमे देखो नु शीत मासर दिने गकष्टते गया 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 ही कर रहुछ जे না রে ননি মুই তো বুড়া গগটন तुमे खना रंगिया टाके बसी নাই সে হো মুই তো বুড়া গগটন হচ্ছে যে গেত আমার তোর ছে চোরো ছ মোর গাই মানে গরজ দউছে নে দেশি ঘরে তে কানা তোর বহু মকে গরজ দবা ভেল এ পচরা তো তোর বহু প্রশ্ন जे गया बुइल के बिहा ही कर सके संसार नहीं करती तो मते काहे তুমি करिए তো মে খোঁচা হো छी मैं पर रंग ए मा তোতে আসলা বেলা ন তোর মাজি তোতে ছ ন করে বাকনি আনছে রঙ রঙ বলি করছে গো ই রঙ কেন্দ্রা দেখে দেখনি গো তুই নাই দেখবার ভেল দেখ দেখ ইয়াডা দেখে দেখ মাম ফামা মাহালে আছে ইয়াডা দেখ দে भुसकी रंग तुमर दादा হে মোটি রঙ তুই নে ए भुसकी रंग ए रंग ए रंग ই রঙ रंग রঙ रंग আরে বুড়া মাথা কে দেই করি কাহার অভিশাপ পরে তুমি নপুংসক হই করে রাধাଙ୍କୁ বিয়া ହେଇଥିଲ তুমি ହେଇଥିଲ। সেই কথা মতে বেলা এই কথা কহবার পড়বা হ্যাঁ। তাহলে যে জানবা যে নিজের মনুষ্য বলবি कहले जे নাম হনুমন্ত অঞ্জনা সুত ঈশ্বর অংশর হেলে মো জাত ওহো ঈশ্বর রে তু হেলু তু জাত আরে সীতা দেবী কুলভ করিবার নাম মোর চন্দ্র সেনালো রাধিকে জগত রাহুতি সেনা নাম হনুমন্ত অঞ্জনা সুত ঈশ্বর
ईश्वरଙ୍କ ବ୍ରହ୍ମରୁ ହେଲି ମୁଁ ଜାତ ବୋଇଲେ ପ୍ରକୃତ ହନୁମାନ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବ୍ରହ୍ମରୁ ହିଁ ଜାତ ବୋଇଲେ ସତ୍ୟ ତ୍ରେତୟା ଦ୍ୱାପର କଲି ଚାରି ଯୁଗ ବ୍ରତ ପଡୁଛି ଢଳି ଏ ବେଙ୍ଗବତୀ କାଇଁ କରି ଆସିଛନ୍ତି ସମଲା ଆଗो ଉଡା ଲୁଙ୍ଗି ଭିତରେ ତୁମେ କାହାର ଅଭିଶାପରେ ନପୁଂସକ ହେଲା ସତ୍ୟ ଯୁଗରେ କାହା ଘରେ ତୁମେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲ ସେ କଥା ମତେ କହ ବେଲେ ଏ କଥା ବି ଖବର ପଡବା ହେ। ভুলি গলু রে সাজানে ভুলি গলু রে এ সত্য ত্রেতয়া দ্বাপর ভুলি গলু রে এ সত্য যুগ মনুরুষি তপ করুলি বসি তুমি নীলসিনী মতে সাপ্য দেল রে তুমি নীলসিনী মতে সাপ্য দেল রে ভুলি গলু রে সজানি ভুলি গলু রে সত্য যুগে তুমি ছিল মনুরুষি মনুরুষি মুই থিলি নীলস তুমি ছিল নীলসিনী হ্যাঁ হ্যাঁ বাবু নিজে অভিশাপ দিছে পুনি পত্র ছ বাবু নারী কো নাজিবা পরতে পিটিবা চুতল ফাটিবা পর তুমি পরে ঋষি মুনি লোক হ্যাঁ মনে নেই কাইতে সাপ্য পাইছিল যে মা ফের কথারে আছে গো আছে ସେମାନେ ଥିଲେ ଋଷି ମୁନି ସତ୍ୟ ଯୁଗରେ ମନୁ ଋଷି ମୁଇଁ ଥିଲି নীলসিনী ଗଙ୍ଗା କୂଳରେ ମୁଇଁ ସ୍ନାନ କରୁଥାଏ ମୋ ରୂପ ଯୌବନକେ ଦେଖିକରି ମନୁ ଋଷି ସହି ନେଇ ପାଏ ଆଉ ମତେ কেনতা করলে সহি হবে বাবু সুন্দর যাচ্ছি যারা সাধনা যেতে দেখুଥିଲେ নয়া দিশু তাই ভাল জিনিস তো বাবু লোভ লাগবা হি লাগবা যে ঋষি মুনি কাহাকে কহসন জানিছ কাহাকু কোয়া যাচ্ছে যাহার দেহরে হিংসা কপট ছন্দ মিছ মায়া লোভ ই জিনিসটা নেই থাকে তাকে ঋষি মুনি কহা যাচ্ছে খালি গেরুয়া বস্ত্র পিন্ধি দেলে ঋষি কিয়ে নেই যায় তুমি গোটে ঋষি মুনি হইকরি মতে পাপ কর্মরে দেখুছিল সেদিন পাই সাপ্য দেলি বনা কলম আচ্ছা সত্য যুগে সিনা মনু ঋষি আচ্ছা ত্রেতয়া যুগে তুমি কেন বেলে এই কথা বি কহরে প্রভা এতে তৈয়ার হনু মন তুম নাম সীতা জান এ তৈয়ার হনু মন তুম নাম সীতা জান রামচন্দ্র সাপে না কুংস কহেলি রে এ ভুলি গলু রে সজানি ভুলি গলু রে এ ভুলি গলু রে সজানি সত্য তৈয়ার কাহানি तुमको दुईटा मेहजी बनस करुथिले के बाबू হাটা কা করছি କରୁଥିଲା ନା ओए मने कुकुर ए କହ त्रेतया जुगरे तुमे थिले हनुमान ମୁଇଁ ଥିଲି ହନୁମାନ আর ତୁମେ ଥିଲ ସୀତା ରାମଚନ୍ଦ୍ର ଅଭିଶାପରେ ମୁଁ ନକୁଂସ କହିଥିଲି হাই গো अच्छा से त्रेतया जुगर सीता माता द्वापर जुगे राधा बड़ी तुमे केनता जिनी पाड़ी अच्छा এই কথা বি খবর के नहीं थिला হ্যাঁ भेट घाट केनता कोई राधा एवं चंद्रसेन या नहीं কথা বলি কথা কହୁছন কা বলুছ আমি কেন পাখে ভেট ঘাট হেনু কেন জায়গাতে মিলা মিশা হেনু বলে হে কথা বি কথা কহ কহ বল উড়ো কথা বাবু এটা তাকর দিল ভিতরে টিকে ডাউট রহি যাইছে কিনি বাবু হেন্তি হে ডাউট বলে খবর পড়বা কহবার পড়বা এ দ্বাপার রে চন্দ্রসেনা তুম নাম রাধা সিনা এ দ্বাপার রে চন্দ্রসেনা তুম নাম রাধা সিনা সুনা সুনা গো রাধা যুবতী চারি যুগ জন্ম রীতি রাধিকে লো চারি যুগ জন্ম রীতি চারি যুগ জন্ম রীতি রাধিকে লো চারি যুগ জন্ম রীতি দিদম মে কথা তিন দম মে লুম ডুবুর চার দম মে তাজা এগোরি কে তক রুইনি কা
তুই মোর পহেলা প্যার রাধিকে লো তুই মোর পহেলা প্যার তুই মোর পহেলা প্যার রাধিকে লো তুই মোর পহেলা প্যার বিজয় বাগ এবং সমীর আজ্ঞা ସମସ୍ତଙ୍କର କଳାରେ କିଛି ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି ମା ଜଗତଜନୀ ଦୁର୍ଗତି ନାସିରୀ ମା ଦୁର୍ଗା ତାଙ୍କର ସପରିବାରକୁ ଛତ୍ର ଆଡ଼ିକି ରଖିଥାନ୍ତୁ ବୋଲ ଆନନ୍ଦ କବାରେ ହରି ବୋଲ ଏ ମା ଚନ୍ଦ୍ର ସେଣା ବଚନ ରାଧିକା ଚଲି ଗଲେ ଚଲି ଗଲେ ଚଲି ଗଲେ ମାସି ଛାମୁଇ ଗଡ଼ୁ ପାଏଁ ହି ପିଢ଼ା ଧରି କରି ହୋ ନାଥ ମୋହର ଖାଁ କରି সোনা মোহর খাঁ କରି आलू बागन पातल घंटा को रांधी छामय रांधी ए निनिर दादा पिला छुआ लेके कहते हैं सगो बुढ़ा दांत भी नहीं नाखिनी को अरे करियो छे कदली भजा मा खाउ पीले लागु छे मजा खाउ पीले लागु छे मजा कहा चट करी ओ ना तो उठा पट करी चला छाई करी ज्यादा डालती उठारे बाबू गुरसा टांग कर उठते ना मुई हे बुआ दुई हाथ के धरले जनता बुढ़ा भी भूस कर उठबा ना लगे बाबू भूखे सो साथी तने हां हां मोर बहना मोर कोनिया तेरा का जोर झड़ा झाड़नी हे अन्ने उठी पारुते ना ने भल लागू थिले तो अट्टी के खेती बार लागसी जे भारी चटपट लागला बाबू नहीं नहीं तो ननी रांधबा बागबा का सर पहुंचे पुरु तक के दीदवा खामुना का एबे सिखला ना जानसीरा बोलो भात टिके लहटे ने पारे ना रे नानी हां तोरा बहु मोर तरह पदे वदे हेता केन केन बड़ पदे वदे हेती जेर बनानी रे तोर पदे के सेटिंग करू छ या ए निनी दादा हां गोपाल ओगाल पुराण र कथा टी कह के अच्छा
ই কেন্দু বাড়ির কথা বুড়া के पचरा होना गो जहां আর থরে কহ আছে মুই তো বুড়া লোক জঙ্গলে পাহাড়ে বলবার না গেট আমার তারা ভালো लो গেট কে গলে বলে বাড়ি করে ধরি দে আর কোতে করে বলে नहीं नहीं গোপাল ওগাল বেলে খালি গৌড় লোকর পুরাণ সেটা গৌড় মানকর সবু चरित्र अच्छे कहछि हां हां বেলে হে গোপাল ওগাল পুরাণ কে টিকে আরম্ভ কর আচ্ছা আচ্ছা প্রকৃতে গৌড় মানে যেন বাড়ি ধরি থিসন किसन হে বাড়ি কেতে লম্বা রাখবার কথা कथा যেন কলা ধলা রং মারিছন হ্যাঁ, হ্যাঁ। হে কলা ধলা রংটা কিয়ে के কেতে ছান্দে গৌড় মানে খেলিଥିଲେ কেন দেবী দেবতা সেবিଥିଲେ আচ্ছা আচ্ছা সে বৃক্ষের কথা মতে টিকে কহ চাহিଥିଲେ কেতে প্রকার বাড়ি আছে আম বাড়ি নে ধরল জাম বাড়ি নে ধরল লিম বাড়ি নে ধরল পসা বাড়ি নে ধরল ধরা বাড়ি নে ধরল সাগুন বাড়ি নে ধরল हाँ हाँ হে কলিয়া বিটবিটা কেন্দু বাড়ি কে তুমি কাজ ধরিছ আরে কৃষ্ণ ভগবান বি কলা কলা। কেন্দু বাড়ি বি কলা ভগবান বলে তাকে আমি বহি দিছু ওটা যে হে বাড়ির কথা তুমি কহ বলে কহবার পড়বা হয়। আরে চন্দ্রসেনা বলে শোনো শোনো আগো সহি सही আরে কেন্দু বাড়ি বৃক্ষ কথা দেউছি বুঝাই बुझाई রণ কদম বৃক্ষ ଥିଲାଟି তহি তাহা। আরে তহি কেন্দু বাড়ি ଥିଲା রে ସହି ଗୋପୀ ମାନେ ସେବା କରନ୍ତି সেবা করন্তি ଆରେ ଗୋପାଳେ ଗଣ ତାକୁ କାଟି কাটি ଆଣିଲେ আনিলে ଶ୍ରୀ ସମଲାଇ ଦେବତା ସେବିଲେ। ସେବିଲେ ବତିଶ ଚାନ୍ଦେ ଖେଳିଲେ ସେ ଗୋପାଲେ ଓ ଆରାଧନା ଦେଲେ কদম্ব গছ তলে পরে গোটে কেন্দু বাড়ি থিলা थिला गो যে সবু গোপাল পিলা মানে দেখলে যে ভগবান শ্রীকৃষ্ণଙ୍କ পরি কলা দিশুଥାଏ कला दिसुचे এটা বেলে ভগবান শ্রীকৃষ্ণ বলি করে তাকে ସବୁଦିନ ପୂଜା କରୁଥିଲେ ହଁ ଆଉ ସେ ସମୟରେ ଗୋପୀ ମାନେ ଯାଇକରି ପୂଜା କରନ୍ हां हां ଆଉ ଗୋପାଳ ପିଲା ମାନେ ଯାଇକରି କାଟି ଆଣିଲେ ଭଗବାନ ବୋଲି କରି। ହଇ ହୋ ଆଚ୍ଛା କାହିଁକି କାଟିଥିଲେ କେନ୍ତି କାଟିଥିଲେ ବୋଲଛ ए ଶଙ୍ଖ ମଲମଲ ପଥର ଏମା ବାଡ଼ିକେ କାଟିଥିନୁ আর গোপাল বিরাম ধরিଥିନু ହେତିର ଲାଗି ତ ପ୍ୟାନ୍ ବେଡ଼ା ବସନ୍ ଜଙ୍ଗଲେ ପାହାড় କଲା ଟଙ୍ଗିଆ টাঙ্গে মিলবা ভে ନାଇଁ ନାଇଁ পথরের কারবার চলুଥିଲା ପଥରତି କାଟିଥିଲେ হ্যাঁ শঙ্খ মলমল পথর এমা বাড়িকে কাটিथिନু আর গোপাল বিরাম କେତେ ধরিथिনু କେତେ ଲମ୍ବା କରି କାଟି কেতে লম্বা ଥିଲା বলছো হ্যাঁ আঙ্গুল আঙ্গুল করে 90 আঙ্গুল ଥିଲା 90 আঙ্গুল ଥିଲା। 90 আঙ্গুর বাড়ি আচ্ছা कला धला ই কলা ধলা রং মারিছে যেটা কলা ধলা কলা হচ্ছে কৃষ্ণ ধলা হচ্ছে রাধা রাধা কৃষ্ণ বি বাড়িতে বাড়ি রাধা কৃষ্ণ অছন ଆଉ ଶ୍ରୀ ସମଲାଇ ବି ଅଛନ୍ অছন ଆରେ ଏଇଟା ମାନେ କାଣା କାଣା ଏଇଟା এটা গন্ঠি লাগিছে গো କେତେଟା ଗଣ୍ଠି কেতটা গন্ঠি লাগিছে 9টা গন্ঠি লাগিছে নবগন্ঠি বাড়ি নবগଣ୍ଠି ବାড়ି ତୁମ বাড়ি ବାড়ি হ্যাঁ আরো ଶ୍ରୀ ସମଲାଇ ଦେବତା ସେ ବିଚ ହଁ নবগণ্ঠি গাড়ি হ্যাঁ যদি তোমা মনে বিশ্বাস নাই হো গোপাল গালকু দেখিব যাই গীতে জয় দেব গীতে জয় দেব লেখিଅছি ତ গো ଶୁଣ ଶୁଣ ପୁରାଣ ଗୀତ ଏବେ ଜାନୁ ମା ଚନ୍ଦ୍ରସେନା ବୋଲି যে ইহাতে এটা আসুথিব দেখ তোমকে যদি সোর পড়ি গেলে মেসেজ করব বলে আসবি আর থরে বে আসবা বেলে এটা মানে পচরামু হ্যাঁ হ্যাঁ হিন্দি চকনি নেই গো এক্সট্রা হিমানিয় নিয় শিখা ভার প্রাণেশ্বর তোমার গগষ্ট হেবা অন্ধার মা গগষ্ট হেবা অন্ধার খন্ডে দুরু রাধা দেলে বটাই ফেরিয়া সই রত্ন পলঙ্কে বসে ভালে সে ফেরিয়া সই ঢলিয়া পিলা গো ঢলি